आऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम, आज की इस वीडियो में हम टेंसेस का तारुफ़ या टेंसेस का जायज़ा लेंगे उसकी पहचान के सिलसिले में। अक्सर ये होता है कि नर्सरी से लेकर बीए तक हम इंग्लिश भी पढ़ लेते हैं, लेकिन जब फ़िक्रात को हल करने की बारी आती है तो हमें ये पता नहीं चलता कि कौन सा फ़िक्रा कौन से टेंस का है। आज इस वीडियो में हम टेंसेस नहीं करेंगे, ये पहली वीडियो है टेंसेस के सिलसिले की। इसमें हम सिर्फ टेंसेस का ये जायज़ा लेंगे कि कौन सा फ़िक्रा कौन से टेंस का है। इस वीडियो के बाद इंशाल्लाह आप इस काबिल होंगे कि कोई भी 12 टेंसेस में से फ़िक्रा हो, आप इजीली उसे बता सकेंगे कि ये फ़िक्रा पास्ट इंडेफिनिट का है या फ्यूचर परफेक्ट का है या कौन सा है। तो आइए शुरू करते हैं। इस वीडियो के आपने इस हाशिए से इस साइड पे अभी रहना है मेरे साथ साथ, इस लाइन या हाशिए के उधर नहीं जाना। इस हाशिए या लाइन के इस तरफ पहले हिस्से में 3 पॉइंट्स हैं। याद रखिएगा, किसी भी फ़िक्रे को जानने के लिए कि वो कौन से टेंस का है, 2 अल्फाज की ज़रूरत होती है। उन 2 अल्फाज में से एक लफ्ज़ आपने इस पहले 3 पॉइंट्स में से आपने देना होता है या देखना होता है। दूसरा जो लफ्ज़ होता है वो आखिरी ये जो 3 या 4 पॉइंट्स हैं, इनमें आपने बताना होता है। तो इस तरह आपका जो फ़िक्रा होता है वो टोटल हो जाता है। आप इजीली उसको बता सकते हैं कि ये फ़िक्रा कौन से टेंस का है। तो सबसे जो पहला पॉइंट है हमारे पास, उसमें अगर किसी फ़िक्रे के आखिर में है आ जाए, हैं आ जाए या हूँ आ जाए, तो ये याद रखिएगा फ़िक्रा हाल का है। हाल कहते हैं मौजूदा वक्त को, जो इस वक्त है, और इंग्लिश में इसे कहते हैं प्रेजेंट। दूसरा पॉइंट है कि अगर किसी फ़िक्रे के आखिर में था, थी, थे या अलिफ छोटी ये बड़ी ये, या किसी फ़िक्रे में ता, था, ती, थी, ते, थे आ जाए, इनमें से कोई भी एक आ जाए तो याद रहे वो फ़िक्रा माजी का होगा, और माजी को इंग्लिश में फास्ट कहते हैं। तीसरा जो पॉइंट है इस सिलसिले का वो है गा, गी, गे। अगर किसी फ़िक्रे के आखिर में इन तीनों में से कोई भी एक लफ्ज़ आ जाता है तो याद रखिएगा वो मुस्तकबिल का फ़िक्रा होगा या टेंस होगा। तो मुस्तकबिल क्या है? आने वाला वक्त या ज़माना, और इंग्लिश में इसे फ्यूचर कहते हैं। ये 3 पॉइंट्स ये हैं, इनमें से एक आपने सेलेक्ट करना होता है जब भी किसी फ़िक्रे के बारे में बताना होता है। और दूसरा पोर्शन जो है इसमें हमारे पास 4 पॉइंट्स हैं। उसमें पहला पॉइंट क्या है कि अगर फ़िक्रे के आखिर में रहा, रही, रहे आ जाए तो याद रखिएगा वो फ़िक्रा जारी का होगा, टेंस जारी होगा, और इस जारी को इंग्लिश में कॉन्टिन्यूअस कहते हैं। दूसरा पॉइंट हमारे पास है चुका, चुकी, चुके या मुकम्मल का मफ़हूम। तो ऐसा अगर कोई भी चुका, चुकी, चुके आ जाए किसी फ़िक्रे में, या किसी काम के मुकम्मल होने का मफ़हूम उसमें शामिल हो, तो याद रखिएगा वो मुकम्मल टेंस कहलाएगा, और इसको इंग्लिश में परफेक्ट कहते हैं। तीसरा पॉइंट हमारे पास है कि अगर किसी फ़िक्रे में ना तो पॉइंट नंबर 1 हो यानी रहा, रही, रहे, और ना ही पॉइंट नंबर 2 यानी चुका, चुकी, चुके। अगर किसी फ़िक्रे में पॉइंट नंबर 1 भी ना हो और ना ही पॉइंट नंबर 2 हो, यानी ना उसमें रहा, रही, रहे हो और ना ही उसमें चुका, चुकी, चुके हो, तो याद रखिएगा ऐसा जो टेंस है, ऐसा फ़िक्रा जो है वो इंडेफिनिट टेंस का होगा। जिसमें रहा, रही, रहे ना हो, चुका, चुकी, चुके ना हो, वो फ़िक्रा इंडेफिनिट टेंस का होगा। चौथा हमारे पास आखिरी चौथा पॉइंट है कि रहा, रही, रहे। जैसा कि पहला पॉइंट रहा, रही, रहे आए तो ये कॉन्टिन्यूअस है, लेकिन याद रहे रहा, रही, रहे के साथ अगर वक्त का जिक्र आ जाए तो फिर याद रहे वो फ़िक्रा परफेक्ट कॉन्टिन्यूअस का होगा, वो फ़िक्रा परफेक्ट कॉन्टिन्यूअस होगा। ये आपने एक इधर से लफ्ज़ लेना होता है, एक इधर से, और ये दोनों अल्फाज याद रखिएगा किसी भी फ़िक्रे के आखिर में होंगे। मिसाल के तौर पर हमारे पास ये एक फ़िक्रा है, वो एक किताब पढ़ रहा है। अब हमने अगर इसको बताना है कि ये कौन से टेंस का फ़िक्रा है, तो हमेशा याद रखिएगा सबसे आखिर में जो पहला हर्फ है, वो पहला लफ्ज़ जो है सबसे आखिर में, वो आपने इन 3 पॉइंट्स में से लेना है। मसलन हमारे पास सबसे पहले है या, तो है याद रखेगा ये पहले पॉइंट में मौजूद है वाला जो लफ्ज़ है वो याद रखेगा प्रेजेंट है। तो इस फ़िक्रे में हमें है की वजह से हम कह सकते हैं कि नंबर 1 ये प्रेजेंट का फ़िक्रा है। उसके बाद दूसरा लफ्ज़ आपने जो इसके साथ है, ये आपने यहाँ नीचे वाले पोर्शन से चूज़ करना है। अब यहाँ पर दूसरा कौन सा लफ्ज़ है? रहा। तो इधर देखें, रहा, रही, रहे जहाँ आएगा
وہ فقرہ یاد رکھیے گا کانٹینوس کا ہوگا. تو رہا رہی رہے کی وجہ سے یہ کانٹینوس ہے. تو مکمل طور پر یہ فقرہ پریزنٹ کانٹینوس ٹینس، پریزنٹ کانٹینوس ٹینس کا ہے. اسی طرح اب یہ دوسرا فقرہ جو ہے اس میں آخر میں تھا تھی تھے ہے. تو اب دیکھیں تھا تھی تھے ان تینوں پوائنٹس میں سے کہاں ہے؟ پوائنٹ نمبر 2 میں تھا تھی تھے ہے. تو جو تھا تھی تھے والے فقرات ہوتے ہیں وہ پاسٹ کہلاتے ہیں. وہ کیا کہلاتے ہیں؟ پاسٹ. تو ایک تو طے ہو گیا کہ یہ فقرہ پاسٹ کا ہے تھا تھی تھے کی وجہ سے. اب دوسرے پورشن میں آ جائیے. اس میں رہا رہی رہے ہے، یہاں بھی رہا رہی رہے ہے. تو اس سے ثابت ہوا کہ یہ والا فقرہ پاسٹ کانٹینوس کا ہے. اب اسی طریقے سے یہ تیسرا جو فقرہ ہمارے پاس ہے اس کے آخر میں گا گی گے ہے. تو اب پہلے پورشن میں آ جائیں. گا گی گے کہاں پر ہے؟ گا گی گے والے کو ہم مستقبل کہتے ہیں، اور جو مستقبل ہے انگلش میں اسے فیوچر. تو گا گی گے کی وجہ سے یہ طے ہو گیا کہ یہ فقرہ فیوچر کا ہے. اب دوسرے پورشن میں آ جائیے کہ اس میں رہا رہی رہے ہے. تو رہا رہی رہے جہاں ہوگا وہ کانٹینوس ہوگا. تو ہم کہہ سکتے ہیں کہ رہا رہی رہے کی وجہ سے یہ فقرہ کانٹینوس ہے. تو گا گے گی کی وجہ سے پریزنٹ فیوچر، اور رہا رہی رہے کی وجہ سے یہ کیا ہے؟ کانٹینوس. تو یہ فقرہ فیوچر کانٹینوس ٹینس کا ہے. اچھا اس کے بعد اب آگے آ جائیں. چوتھا فقرہ جو ہے اس میں آخر میں ہے آ رہا ہے. ہے کی وجہ سے یہ کیا ہے؟ پریزنٹ. ہے کی وجہ سے یہ کیا ہے؟ پریزنٹ. تو ایک لفظ ادھر سے ہو گیا. اب دوسرا لفظ ہم نے ادھر سے لینا ہے. تو اس میں دیکھیں رہا رہی رہے ہے نہیں ہے، چکا چکی چکے ہے وہ بھی نہیں ہے. تو یہ تیسرا پوائنٹ دیکھیں کہ جس فقرے میں نہ تو پوائنٹ نمبر 1 یعنی رہا رہی رہے ہو، اور نہ ہی پوائنٹ نمبر 2 یعنی چکا چکی چکے ہو، جس میں رہا رہی رہے یا چکا چکی چکے نہ ہو وہ فقرہ یاد رکھے گا انڈیفینٹ کا ہوتا ہے. تو ہم کہہ سکتے ہیں کہ یہ فقرہ انڈیفینٹ کا ہے. ہے کی وجہ سے پریزنٹ ہے، اور رہا رہی رہے اور چکا چکی چکے نہ ہونے کی وجہ سے یہ انڈیفینٹ ہے. تو مکمل طور پر یہ فقرہ پریزنٹ انڈیفینٹ ٹینس کا ہے. اب آ جائیں ادھر تشریف لے آئیں آپ. اس فقرے کے آخر میں گا گی گے آ رہا ہے. تو جیسا ہم پہلے ذکر کر چکے ہیں گا گی گے جو ہے وہ مستقبل ہے، اور مستقبل کو انگلش میں فیوچر کہتے ہیں. تو یہ ایک تو فیوچر ہے، یہ طے ہو گیا. دوسرا آپ دیکھیں اس کے ساتھ دوسرا لفظ کون سا ہے؟ چکا چکی چکے. تو یہاں دیکھیں چکا چکی چکے والے جو فقرات ہیں ان کو پرفیکٹ کہتے ہیں. ان کو کیا کہتے ہیں؟ پرفیکٹ. تو یہ پھر فقرہ گا گی گے کی وجہ سے فیوچر، چکا چکی چکے کی وجہ سے پرفیکٹ. تو ہم اوورآل اسے کہہ سکتے ہیں کہ یہ فقرہ فیوچر پرفیکٹ ٹینس کا ہے. اب اس کے بعد یہ آخری فقرہ ہمارے پاس رہ گیا ہے. اس میں ہم دیکھتے ہیں کہ آخر میں آ رہا ہے ہوں، یعنی ہے کی وجہ سے ہم کہیں گے کہ یہ پریزنٹ ہے کی وجہ سے پریزنٹ ہے. اس کے ساتھ آ رہا ہے رہا رہی رہے. تو جہاں رہا رہی رہے ہوگا وہ کانٹینوس ہے. تو اب یہ پریزنٹ بھی ہے کانٹینوس بھی ہے. لیکن آخری پوائنٹ پہ اگر آپ غور کریں گے کہ رہا رہی رہے کے ساتھ اگر وقت آ جائے تو وہ فقرہ پرفیکٹ کانٹینوس کا ہوگا. تو اس میں آپ دیکھیں گے کہ صبح سے اس میں رہا رہی رہے کے ساتھ وقت بھی موجود ہے. تو ہم کہہ سکتے ہیں کہ یہ فقرہ پرفیکٹ کانٹینوس کا ہے. رہا رہی رہے کی وجہ سے کانٹینوس اور وقت کی وجہ سے پرفیکٹ. یہ آگے ہم بحث کریں گے کہ ہم اس کو پرفیکٹ کانٹینوس کیوں کہتے ہیں جب ہم ٹینسز کو باقاعدہ کرنا شروع کریں گے. تو ہم اس کو کہہ سکتے ہیں کہ یہ فقرہ پریزنٹ پرفیکٹ کانٹینوس ٹینس کا ہے. اب اس کے بعد آپ جون سا مرضی 12 فقرات میں سے آپ لکھ لیں فقرہ. آپ ان اصولوں کو مد نظر رکھتے ہوئے انشاءاللہ اس کو آسانی سے پہچان سکیں گے کہ وہ فقرہ کون سے ٹینس کا ہے. اگر تو اس میں پہلا آپ نے جو آخری سب سے آخری جو لفظ ہوگا وہ آپ نے ان 3 پوائنٹس میں لینا ہے, اور اس کے بعد جو اس کے ساتھ دوسرا لفظ ہوگا وہ آپ نے آخری 4 پوائنٹس میں سے لینا ہے. امید ہے کہ انشاءاللہ تعالی آپ کو یہ ویڈیو پسند آئے گی اور آپ کے علم میں اضافہ کرے گی. اپنا بہت سا خیال رکھیے گا. اللہ حافظ.